ये हरे। मैं मुंडा हो गया हूँ भाई सफा। कोन कोन खाही भजिया? हमन, हमन। हमन कथे, हमला देवा। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। स्वागत हे आप सबके मोर यूट्यूब चैनल मा, छत्तीसगढ़िया कुकिंग ब्लॉगर रजनी मा। त संगवारी हो, कइसे हा आप मन? सब बने बने हवा ना? मैं आशा करत हूँ कि आप मन सबके स्वस्थ होइहा, बढ़िया होइहा संगवारी हो। हम मन सबके स्वस्थ हन, बढ़िया हन। त संगवारी हो, आज हरे मोर नानी के आठवां दिन, है ना भाई, मोर नानी के काम के आठवां दिन हे आज। तो आज संगवारी हो 6 बज चुके हे, है ना, 6 बज के 5 मिनट हो चुके हे संगवारी हो। तो आज मैं हा ब्लॉग के स्टार्ट एकदम शाम के करत हूँ 6 बजे, है ना भाई। तो बने रहिहा वीडियो मा लास्ट तक। चला आप मन ला दिखात हूँ का का चलत हे घर मा। देखा, केशव खड़े हे साइकिल मेरा, अम्मा हा पैरा उर्रत हे, अम्मा हा पैरा उर्रत हे। अउ त्रिशा का करत हे संगवारी हो? त्रिशा का करत हे? त्रिशा सुते हे खटिया मा। अबे है रे। ए दे। ए हरे हमर बड़े दीदी। बड़े दीदी वो? हाँ, देखा काय वो कहथे। बड़े दीदी वो? काय वो? अउ का खात हस बड़े दीदी? बता दे का खात हस? का खात हस, चल बता। फुग्गा। देखा, ये फुग्गा ला खात हे भाई। फुलोय वाला। जोजली मन सही दादा। त संगवारी हो, एकर नाम हे श्रुति। अउ मोर घर के मैं बड़े नोनी हूँ, है ना, मोर अम्मा बाबू के। त एह का कथे, मैं बड़े नोनी हूँ कथे। मोर बाबू ए कथे, मोर बाबू ला। कइसे? हाँ। रे, आज संगीता बने चोटी गथाए भाई। संगीता? गोठिया दे बेटा। ममा कह दे। दीदी। मम्मा। मम्मा। अम्मा कोन आंव? दीदी कह दे। दीदी कह दे। कह दे बेटा। दीदी रे, कहथे। ए हरे संगीता। ए दे, काऊ मौझा ला कहत रिहिस ए हा। ए दे, चालू हो गे। काऊ मौझा ला। ए दे। ए दे, ए हरे मोर मौसा। मौसा, जय जोहार कह दे मौसा। जय जोहार। त ए हरे हमर गौरी भौजी, अउ हमर घर के ना सबले बड़े, हमर परिवार भर के ना सबले बड़े भौजी ए ह। त एला हमन ना सबेच कोई गौरी भौजी के नाम से ही बुलाथन, सब दिन इतकी बा के बुलाथन एला गौरी भौजी कहिके। ना भौजी? हाँ, हाँ, हाँ। हाँ, ले ना, जय जोहार संगवारी हो, कहि देना वो। जय जोहार संगवारी हो। देखा, भाषा से कहीं नहीं मौसा। ए दे मौसा। पहिली मोर कति ला देख, तेकर ले बुता ल करबे। त ए हरे मोर छोटे बहिनी, एला चिन डारे हा। त का बुता करत हस? घी निकालत हूँ, जातो गरम करे, जहाँ बालूशाही बनाही तेकर बर। हाँ, तो आज का का सामान बनही संगवारी हो, पूरा ब्लॉग देखिहा, है ना भाई, बने रहिहा वीडियो मा लास्ट तक। तो अंजनी ह करत हे काम, तो एमा ले निकालत हे घी, है ना भाई? चल त्रिशा, हाय बोल संगवारी मन ला, हाय। हाय। हाँ। ए दे। बुतकरीन मैया ए वो दे। ए दे करणवीर। ऋषि बाबू। ए दे। हाँ, आप मन देख सकत हव संगवारी हो, एती बा काटत हेवय घी। तो एला काट के पिघलाही अंजन लाला। अउ एती बा अंजनी ह बनात हेवय। ए देखा, तो ए का के दवाई अंजन? ए ह ना रहे बा, का कथे, पतला दस्त के, लेकिन सर्दी मा घलो भारी काट करथे राजन ए हा। हाँ, तो एमा का का डाले हच? देख, एतकन कच्चा जीरा ला भूंजे हंव। हाँ। एतकन कच्चा जीरा करे हंव। हाँ। अउ का कथे, एकर आधा शक्कर करे हंव, त तीनों ल मिला के पीसे हंव। हाँ। एला खाना हे एक फाका, देख, एतना कन खाना हे दे। हाँ। अउ पानी पीना हे, एला चबा चबा के खाना हे, ओकर बाद पानी पी लेना हे। हाँ। हाँ। त ए दवाई ल कोने बताथे? हमर घर बबा हा। हाँ। है ना? त देखा, अउ सही बात हे संगवारी हो, एला ना महू ला सर्दी रहिसे, त अंजनी ह एला मोला बना के दिस हे। अउ सही म संगवारी हो, आज मैं बढ़िया हूँ संगवारी हो, अउ एला खाए ना त बिल्कुल ही बढ़िया लगिस संगवारी हो। त एक बार जरूर बना के खा, सर्दी आही ता। हाँ। चल, तहूँ खाबे त खा ले, त लल्ला ल देहे जात हूँ। लल्ला उपकार देन, लल्ला मैं खावा रे। ले लेबे न त एला गोलू ल दे जात हूँ, कहत रहे लल्ला के नाले जा, जा। एतका ल थोड़ी खाही, एक एक हाँ। तो ये है ना हमर घर के डॉक्टर है संगवारी हो, ये है ना हमर घर के डॉक्टर है। अब ये दे, ये दे, देखा, ये दे, ये हरे। मैं मुंडा हो गया हूँ भाई सफा। गंगा माई गे रहेन। नहीं। मोर बाबू। हाँ। गंगा माई ले आए हमन के काम चलत हे। गंगा माई गे रहेन ते हमन मुंडा हो गए, हाँ। जय कुमार। टकलू होके। मोर भैया है। ए हरे मामा। मामा, जय जोहार कह देवा ना। जय जोहार, जय जोहार। कौन समधी? नमामि गंगे कह दे। नमामि गंगे कह देवा। जोहार समधी के। नहीं, नहीं। वीडियो बनात हे। ना, ना, वीडियो बनात हे, यूट्यूब में डालही। हाँ, हाँ। जाना मामा? एती बा मुआत हवय मैदा। त मैदा म डालडा घी ला करे हे संगवारी हो। अउ ना, एह ढुड़कू ढुड़कू हो गे हवय, ए ढिड़का ढिड़का। त एला ना, एह बढ़िया से नइ मोआही, त फटक्का जैसे ना, एह फूटथे ना भौजी। ए हरे मोर भैया, जय जोहार कह दे भैया गा। जय जोहार। तुमन कैसे भाई जय जोहार कहिके हाँसथा भाई? ये दे, वो दे, वो हरे दुखू भाई। वो हरे ये गांव के हीरो। ये मोर काका, ये दे, ये मंझिला काका है। अउ वो हरे वो दे भैया, वो है ना, बूंदी बनाए बा, बेसन ला सानत हे भाई। ए दे, ये बिट्टू ए भाई। ए दे। ए दे। ए कढ़ैया ल काका का। ए हरे दे गोलू भाई। दुखू। है ना? अब भौजी हा चाशनी ला, ए दे, एमा करत हे दे। त एला काबर करत हे संगवारी हो, एमा ना शक्कर वाला पानी ए हा, अउ एमा काबर सानत हे, काबर कि बालूसाही के अंदर भी हा मीठा लागही संगवारी हो, है ना भई, ओला करही त। ए दे मोर अम्मा। रजनी, तहू टोपा। अउ एती बा देखा, एहा सना गे, त अभी बचे संगवारी हो, बहुत एकर मेहनत लागथे साने बा। त ए देखा, भौजी ह सानत हे, ए दे, ए दे। ए हरे श्याम भाई, ए दे, श्याम कुमार। ए हरे, एला चिन्ह डारे हे मोर भैया, ए हा। ए दे। ए दे। त एला बना डारे हे मोर। अउ एला कहाथे ए दे, एकर बाल के स्टाइल ला बता दे कहाथे ए दे भैया। अउ देखा, ओला बताए बर कहाथे, वो अपने सबले ज्यादा लजात हे भाई। ए दे। अब ये हरे हमर मिस्त्री बनाही वही हा। अरे दे, ए काका, वो काका, अरे भैया, दुनों झन मिल के बनाही संगवारी हो। अउ करइहा म तेल बइठार डारे हे, भौजी ह बइठारिस हे बिचारी हरे। ए दे मोर काका, ए दे बाबू, ए दे। त संगवारी हो, रोटी पीठा बनथे ना रात के, त सबले ज्यादा मजा आथे संगवारी हो। हंसी मजाक करत करत ना बढ़िया से रोटी हा कैसे बन जाथे पता ही नहीं चले ना भौजी। ये नरम होई तब करे हो। हाँ। अउ तैं का करत हस? हाँ, त सबले पहली लइका मन बा, वो देखा लइका मन बैठे बैठे, त ओमन बना भजिया बनाही संगवारी हो, अउ लइका मन के संग म हमू मन खाबो। हाँ। ए दे, ओ हरे दे, काका, ओहू मोर काका ए। हाँ। हाँ, ए हरे मोर काका, जेहा बूंदी भजिया वाला छाना छानत हेवय, त का कहत रहिस हेवय? ले तो कहि दे काका। कोन कोन खाइया भजिया? हमन, हमन। हमन कथे, हमला देवा। ए दे। अउ का चुरत हच गा? मैं भजिया चुरत हूँ। ए दे। त भजिया चुरत हे तेमा। अब ए दे, एतका कन बूंदी छनाए संगवारी हो। अभी अउ छाने बर लागे दे, है ना? अउ ओती बा, ओदे ओमन बनात हवय बालूसाय। हाँ, तो मैं सब खवैया है। आई। अब मैं बनात हूँ। सबके आगे आँख ले मैं पात हूँ। ओमन के का धरे हे? ए दे। चल ले। दिखा दे। दे, दीदी ह लेके आगे सुपा ला। अब एती बर निकलत हवय गरम गरम भजिया, टेस्टी टेस्टी स्वादिष्ट भजिया। देखा, ए दे, अब वो चीख के देखी बड़े नोनी हा। ए दे, वो चीखत हे। देखा, एती बनत हवय बालूसाय। भौजी, ए भौजी ओ, बालूसाय ला देख के लोभ थोरे लागत हे भौजी। खा ले, खा ले। अउ त्रिशा हा उठ के आ गे हे भजिया खाए बर। त्रिशा, त्रिशा, भजिया खाबे त्रिशा? हाँ, देखा संगवारी हो, कइसे बलाथे बिटिया रानी हा, है ना, ओकर मम्मी। अरे दे, बड़े दीदी हा बांटत हवय भजिया। त बालूसाय जो हे, वो चुरत हे संगवारी हो। ये देखा, अउ बूंदी मन बन गे शायद। ए दे, बूंदी मन बन गे हे, है ना। तो हमन जाथन सुते, अउ भैया मन बनात हवय। अउ ये करा चुरत हे चाशनी बालूसाय बर। ए दे। तो चला संगवारी हो, अब सुतबो। कैसे लगिस आज के वीडियो, कमेंट करके जरूर बता संगवारी हो। अच्छा लगिस होही तो एक लाइक, शेयर, सब्सक्राइब करे मत भुलाए करा। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।